अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद है तव्हां सभु ठीकु हूंदव। अॼु तव्हांखे ॿुधाइण वारा आहियूं ज़ार ज़िंदगी ड्रामे में चरियो मस्त रबन पंहिंजे इश्क ऐं जोश में अची छा छा ॻाल्हाए रहियो आहे। रईस गफ़ार ख़ान जे अॻियां ओठे सां छा छा ॻाल्हाइण वारो आहे तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ड्रामा सीरियल ज़ार ज़िंदगी में तव्हां चरियो मस्त रबन ओठे के रईस गफ़ार ख़ान जे साम्हूं चई रहियो आहे त जेको बि मीरा जे दर ते ॼन वठी वेंदो, चरे मस्त रबन चयो त जेका बि ॼन ईंदी सिर्फ़ मीरा जे दर ते मुंहिंजी ॼन वेंदी ऐं जेकॾहिं ॿियो कोई ॼन वठी वियो त उहो ज़िंदा सलामत वापसि न वेंदो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त रईस गफ़ार ख़ान जे अॻियां ओठे खे चई आयो। ऐं वधीक तव्हां कमेंट में ज़रूरु ॿुधाईंदा त छा मीरा ऐं रबन जी शादी थींदी या लुकमान ऐं मीरा जी शादी थींदी। वधीक तव्हांखे वधीक जीअं ई ख़बर पई त तव्हांजे अॻियां जेका मूंखे ख़बर पई उहा तव्हांजे अॻियां रखी। ऐं ज़ार ज़िंदगी जी हर अपडेट ॾिसण जे लाइ सिर्फ़ु असांजी टीवी खे सब्सक्राइब कंदा।